जात पात के करव बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। जुर मिल के करबो संगी अपन काम काज ला, छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। मोला तो बहुत अच्छा लगिस हे छत्तीसगढ़ के परंपरा और संस्कृति के लिए, और जो छत्तीसगढ़ के खिलाफ जो परदेसिया मन शोषण करत हवय, ओकर खिलाफ ये छत्तीसगढ़िया मन ला जागरूकता बर ये मूवी बने हे। हमन बहुत खुश हन जो आज एक छत्तीसगढ़ के लिए, जो छत्तीसगढ़ के जो ये मूवी की जो टीम है, जो भाई मन बहुत अच्छा करे हे, और छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन भी बहुत बहुत धन्यवाद देत हूँ। और मूवी जो बनाए हे, वो जो निर्देशक जी हे, ओला भी बहुत धन्यवाद देत हूँ, जो बहुत अच्छा मूवी बनाइस हे। ऐसी मूवी हमेशा बने। सबसे बढ़िया डायलॉग तो डायलॉग नहीं बोल सकने ना, हमन छत्तीसगढ़ हन तो जोहार छत्तीसगढ़ बोल सकथन। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया भाई भाई, जात पात के करो बिदाई। बहुत बढ़िया फिल्म है। ये फिल्म में छत्तीसगढ़ के जागरूकता दिखाए गए है कि हम वो अपन राज्य भाषा जो छत्तीसगढ़ी है, ओला जागरूक करे बर ये पिक्चर ला बनाए गए है। अब बहुत अच्छा, बहुत सुघर पिक्चर। अउ भाग परदेसिया भाग, छत्तीसगढ़िया आगे है, बहुत बढ़िया मूवी है। ये मूवी ला निरंतर अच्छा से अच्छा मतलब रेटिंग मिलना चाहिए। और मैं सब छत्तीसगढ़िया भाई मन से अनुरोध करता हूँ कि पिक्चर ला देखें और अपन छत्तीसगढ़ी भाषा ला जागरूक करें। बहुत अच्छा पिक्चर है और छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज लाए एकर बर जो पिक्चर बना है और सबे छत्तीसगढ़िया मन ले पिक्चर ला देखे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत अच्छा पिक्चर लगिस हे, एला देख के हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी सब जागरूक हो ये पिक्चर ला देख के, और सबसे आह्वान करता हूँ कि ये छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला आगे पिक्चर ला टाकीज में देखे और छत्तीसगढ़ के प्रति अपन जो सोच है ओला आगे बढ़ाए। जय जोहार के, जय जोहार, जय। ये पिक्चर है और एकर से बहुत बड़े सीख मिलिस हे कि छत्तीसगढ़िया मन ला मिलजुल के बढ़िया से हाथ उठाना चाहिए और विदेशी ये जो परदेसिया मन आथे, ओमन ला भगाना चाहिए। जय जोहार। एमे के जो अभी लास्ट वाला पार्ट जो है सीखे के लिए मिलिस हे, सेकंड पार्ट बहुत अच्छा लगिस। अपन दैनिक जीवन में लेके आना है कि अपन छत्तीसगढ़ की भाषा ला नहीं भूलना है और जो सीख मिलिस कि परदेसिया मन ला उतना ज़्यादा प्रोत्साहन नहीं देना है। जय जोहार। मैं सेक्टर 4 से आया हूँ, भिलाई से। और छत्तीसगढ़िया पिक्चर अच्छा लगिस हे मोला, छत्तीसगढ़ जोहार है। और एमे अपन संस्कृति ला, अपन बोली ला, अपन भाखा ला ये अपनाए बर बोले गए है। और यही सब सीख हमला दे, अपनाना है, बोलना और आगे भी बढ़ाना है। फिल्म इतना सुंदर ढंग से बने है कि एक राज्य में, छत्तीसगढ़ में, हर एक अलग-अलग प्रदेश में, जैसे यूपी वाले अपन ढंग से, मतलब कहना, अपन राज्य ला मनाथे, कम्युनिस्ट वाले केरल ला करथे, वैसे अपन राज्य में, छत्तीसगढ़ राज्य में, मतलब अपन राज्य के मतलब लोग होना बहुत जरूरी है। और जिस ढंग ले फिल्म मतलब फिल्माए है, कोई जातिवाद ला लेके नहीं कहे, लेकिन सच बात ला, सच ले मतलब उजागर करे कोशिश करे है, ना काकरो जाति ला लड़ाए कोशिश करे है, ना कोई दूसरा मतलब धर्म के बारे में बोले है, बल्कि एक अच्छा संदेश दे है कि हमला मतलब एक होकर रहना चाहिए। हमर धर्म, हमर जो भाषा है, प्रत्येक अपना अपन प्रदेश में एक भाषा और एक बोली के मतलब जो चलन है, तेकर मतलब समर्थन करना चाहिए। और यही चीज़ एक संदेश देथे पिक्चर ला, जिस प्रकार से कलाकार है मतलब ना, जो फिल्म में जो फिल्माए है, चाहे छोटे राजा हो, चाहे वो अर्जुन जो रोल करे है, वो अपन जगह बहुत अच्छा है। प्रत्येक कलाकार के अपने अपने भूमिका अच्छा है। और जय छत्तीसगढ़, जय जोहार के ऐसे होना चाहिए, ताकि अपन अपन राज्य के एक अपन सभ्यता होना चाहिए, ताकि यहीं से ही एक भारत के मतलब नारा लगही, अपन अपन स्टेट से ही एक राज्य के मतलब निर्माण होथे, जो भारत देश पर मतलब का नाम है, जय देश के मतलब का नाम है रोशन करही इसी के। मैं अरुणा वर्मा, छत्तीसगढ़ी महिला क्रांति सेना दुर्ग जिला अध्यक्ष हरौं। मूवी तो बहुत जबरदस्त है। ये छत्तीसगढ़ के दिशा और दशा ला बदले में पूर्ण रूप से कामयाब होही, ऐसे उम्मीद है। जात पात के करो बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई, जुर मिल के करबो संगी अपन काम काज ला, छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। ये बहुत ही मतलब क्रांतिकारी पिक्चर है और जरूर ये ह छत्तीसगढ़ के दिशा ला बदले में कामयाब होही, ऐसे पूरा उम्मीद है। जेन मन नहीं देखे, तेन मन ला हमन कहिबो कि ये पिक्चर ला जाके जरूर देखो। आज जेन दुर्दशा हो है, तेमे तुमन खुद स्वयं जिम्मेदार हो। अपन जेन भी अपन समस्या है, ओकर बर तुमन ला स्वयं कदम उठाना पड़ही, आवाज़ उठाना पड़ही। और हमन हमेशा परदेसिया मन ला गारी देथन, लेकिन हमला खुद अपन आवाज़ उठाना पड़ही, अपन समस्या के आवाज़ ला उठाना पड़ही, तब अगला दिही। काबर कि बिना रोए तो महतारी घलो दूध नहीं पियाए। तब परदेसिया तोर झोली में कोई चीज ला लान के नहीं डारे। तोला खुद शेर बनना है, अगुवा बनना है, आगू आना है अउ अपन हक के लड़ाई ला लड़ना है। अउ गांव-गांव वाले मन ला मैं अपील करहूँ, हमन तो खैर ये लड़ाई ला हमन लड़त हन जमीन स्तर से। मैं ग्रामीण मन से ये अपील करहूँ कि गांव के छोटे बच्चा से लेके 90, 70 साल, 100 साल के बुजुर्ग भी आके ये पिक्चर ला देखय। अउ मोला पूरा उम्मीद है कि उनकर खून में एकदम उबाल आ जाही। वो अपन अस्तित्व ला पहचाने बर धर लिही, ओकर स्वाभिमान एकदम जाग जही, से पूरा उम्मीद है। जोहार छत्तीसगढ़। पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। और ये बोलना चाहत हूँ, ये पिक्चर के माध्यम से ये कहे गए है कि सब झन ला एकजुट करे के कोशिश करे गए है, सब छत्तीसगढ़िया मन ला। अब बताए गए हवय कि हमर छत्तीसगढ़िया भाई मन आज 5 रुपया बर तरसथन, अंते परदेस जाथे हमर छत्तीसगढ़ के मन। हाँ, और ओमन ला पता होना चाहिए कि इहाँ धान के साथ साथ में हीरा भी हावय, लोहा भी हावय, ये चीज ला समझना चाहिए। पूरा संपन्न। हाँ, संपन्न क्षेत्र, बाहर जाए कोई ला जरूरत नहीं है भाई, बाहर के आदमी हमन ला लूट के खात हे। मतलब, हाँ, ये संदेश वाला पिक्चर है। तो मैं हर खास करके गाँव से आए हँव अब ये पिक्चर ला देखे बर सिर्फ। छत्तीसगढ़ी पिक्चर में अभी तक के जबरदस्त पिक्चर है। छत्तीसगढ़िया मन के जो शोषण होए हे, ओकर बारे में बताए गए हे और कोशिश करे गए हे कि छत्तीसगढ़िया मन आगे बढ़े और जानय, अपन अधिकार ला जानय, अपन मान सम्मान बर जानय, कुछ प्रयास करय ऐसे। सभी स्तर में आगे बढ़े छत्तीसगढ़िया मन ह। ये पिक्चर के उद्देश्य मोला यही लगिस, छत्तीसगढ़िया मन हमेशा आगे रहे। आगे रहे। और दूसरा मन लूट के जो लेगथे, ओला मत लेगे। मत लेगे। बेटा, आप देखे हो फिल्म, कैसे लगिस हे? अच्छा लगा। अच्छा लगिस हे। का का अच्छा लगिस हे? का ठो डायलॉग याद है? जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़, मैं संध्या खेचरिया, जिला संयोजिका, दुर्ग जिला संयोजिका। पिक्चर बहुत अच्छा है। एमा छत्तीसगढ़ के कला, संस्कृति अउ बोली बर अच्छा प्रयास करे हे, जेन हमर लुप्त होवत रहिसे पहिनाव ओढ़ाव, ओला दिखा के हमर संस्कृति ल बचाए के, परंपरा ल जियाए के पूरा प्रयास होए हे। जी, धन्यवाद।